अपनी सुबह का आगाज़ तिलावत कलाम पाक से कीजिए। आज की तिलावत सिलसिलावार तरतीब क़ुरान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तिल्का उम्मतुन क़द ख़लत लहा मा कसबत व लकुम मा कसबतुम वला तुसअलून अम्मा कानू यअमलून। वक़ालू कूनू हुदन औ नसारा तहतदू क़ुल बल मिल्लत इब्राहीम हनीफ़ा वमा कान मिनल मुशरिकीन। क़ूलू आमन्ना बिल्लाहि वमा उन्ज़िल इलैना वमा उन्ज़िल इला इब्राहीम वइस्माईल वइस्हाक़ वयعقूब वल्अस्बाط वमा أوتي موسى وعيسى وما أوتي النبيون من ربهم لا نفرق بين أحد منهم ونحن له مسلمون. فإن آمنوا بمثل ما آمنتم به فقد اهتدوا وإن تولوا فإنما هم في شقاق فسيكفيكهم الله وهو السميع العليم. صبغة الله ومن أحسن من الله صبغة ونحن له عابدون। सदका जारिया समझ कर आगे इसको शेयर करें।